पूर्ण करी कामना सत्य कर नामना दुःख हर कामना भव्य मूर्ते अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त विठ्ठल रुक्मांबानंद
यानि जनन्ते जलीन पूर्वे सदा वसन्तं हृदयारविन्दे भवं भवामि सहितं नमामि मङ्गलं पुण्डरीकाक्षो मङ्गलाय तनो हरे शरण्ये त्र्यम्बके गौरी नारायणी नमोस्तुते श्री गुरुदेव योगीन्द्रयं द्विजकुलतिलकं श्रोत्रियं ब्रह्मनिष्ठं दत्तात्रेयं स्मरन्तं सच्चिदानन्दमूर्तं श्रीतं देवार्थं निजपररहितं नित्यमत्ताहुतं सन्तं नारेश्वरस्थं भद्रकलिमलं पाण्डुरङ्गं नमामि ऐश्वर्यवीर्यशालितेजशान्तं तं देवमत्रिवरदं न दत्त सर्वम् शान्तं सदेकनिलयं निलयादीनं तं वाद्यवाद्रसनं रसनादिगमम् वेदस्वमे प्रतिदिनं बहुशो प्रमाणं भूते श्मशान कुहरे तमकर्तलीलम् नेति वेद निवः खलु यत्र मूका कोऽहं स्तवेनु भगवन् प्रणतोऽस्म तोहि यावटे प्रातरुत्थाय तस्याः सुखदं भवेत् योगिरा दत्तदीगम्बरा तुझ विना भक्त कोण हरते हरिवदे व्यापियो धर्म संस्थाडियो धर्म संस्थापना कोण करसे नास्तिको नग्न થઈ કલ્પના બહુ કરે ઓચરે દેહમ જે ભાવે ભક્તિ પરમ